दहेज के सामान ला अंदर डलवा दे। डलवा दे, हाँ। ए ले निपोर तोर पान। का पान बनाए? बाप पुरखा म पान बनाए कि नहीं बनाए? हैं? मस्त बरतिया मन के मुंह रचे रचे दिखही कहिके मुरंगी पान बनवाए के। साले सब झन हरियर हरियर थूकत रहिस हवय। शरम आथे तोला? ए ले तोर 100 पान हे, मोला मजा नहीं हे कि एकर पैसा रिटर्न कर ओकर हिसाब से। ले ना धनेश भाई, हड़बड़ी में बन गिस होही, कुछ गलती हो गिस होही, अब के बार नहीं बने भाई, अच्छा से बना दूँ। वो सब मैं नहीं जानँव, 100 पान हे, मोला रिटर्न कर पैसा, 100 पान। अब अच्छा से बना दूँ धनेश भाई। तमाशा हो गया साले ला, हो ना। वैसे सुने हँव धनेश भाई, आज आपके यहाँ चौथिया आने वाला है कि सुने हँव? वाह, त कल बरात गे रहेन त चौथिया नहीं आही जी? तो ऐसे पान बना के दूँ, मोहनी पान बना के दूँ, अच्छे से जतेक समधी आही ना, सब मोहा जही देख के। पक्का, पक्का? हाँ, सही में। ले त बना दे, बना दे। ठीक है, बना देता हूँ भाई। हाँ। 100 पान। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, हाँ, चल, बिल्कुल। चल, चल, चल। कैसे, के झन सेटिंग होइस? तो सच सच बता, पान में का मिलाए रे? महूर। महूर? इही त कहे यार, नी रचे, नी रचे कहिके। अरे, त एके दरी महूर ला मिला देबे निपोर। हैं? मुंह ह ललबेंद्री बरोबर हो गे, चौथिया आते समधी मन देख के गिजिर गिजिर करत। अब मैं वो सब नहीं जानँव, मोर 100 पान के पैसा दे। तोर पान के। अब का लेबे?